अमेरिका एवं इस्राएल द्वारा आरंभ होइतिबा युद्ध एबे भारतर द्वार देश रे पहुंची सारिछि। आमे एथिपई द्वार देश रे पहुंची गला बोली कहूछु कारण मार्च 4 तारिख सकाल घटना भारतीय महासागर रे श्रीलंकार गल शहर रु प्राय 74 किलोमीटर दूर रे गोटे इरानीय युद्ध जहाज जाउथाय। ए जहाजर नाम थिला आइरिश टेना। मात्र 2 सप्ताह पूर्व जहाज भारतीय नौसेना सहित मिलन 2026 नौसेना अभ्यास रे भाग नेथिला एवं एबे ईरान को फेरुथिला। भारतीय नौसेना एहाकू ब्रिजेस ऑफ फ्रेंडशिप एवं यूनाइटेड थ्रू ओशंस हैशटैग सहित स्वागत करिथिला। किंतु सेही सकाळे ए जहाज उपरे अमेरिकार नजर पड़िला एवं एक अमेरिकीय नौसेना सबमरीन MK-48 टॉर्पिडो द्वारा ए जहाज उपरे आक्रमण करदेला। आउ किछि सेकेंड मध्यरे ए जहाज समुद्र भितरे बुड़ी गला। ए आक्रमण रे 87 जन इरानीय सेना मृत्युवरण कले। अन्य 32 जन को श्रीलंका नौसेना उद्धार कला एवं भारत कोन कला किछि नुह। यह केवल गोटे जहाज बुड़ीबार कहानी नुह, यह दर्शाउछि जे केमिति भारतर विदेश नीति दिन को दिन दुर्बल हो जाउछि, केमिति देशर अपमान हेउछि एवं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिका एवं इस्राएल सम्मुख रे नई जाउछंती बोली चर्चा हेउछि। दर्शक बंधु आसंतु प्रथमे घटना भितरक जिबा। ए युद्ध एबे केते बाट पर्यंत पहुंचिछि। ईरान राजधानी तेहरान सहित अनेक बड़ शहर उपरे आक्रमण होइछि। अमेरिकीय सेना ए पर्यंत 2000 रु अधिक टार्गेट उपरे बोमा वर्षण करिछि एवं ईरान रो प्राय प्रत्येक अंचल रे बोमा पड़िछि। अन्यपटे ईरान मध्य चुप रहि नाही। मध्य प्राच्यर 9टी देश रे थिबा 27टी अमेरिकीय सेना आधार उपरे मिसाइल आक्रमण करिछि। जदिओ हे आक्रमण मानक मध्यरु अनेक को सफलतार सह रोका जाई परिछि, तथापि बाहरेन रे थिबा अमेरिकार 5th फ्लीट हेडक्वार्टर्स ठारू धुआं उठुतबा देखिबा को मिलितला। यह मध्य प्राच्य रे थिबा अमेरिकार नाभेल ऑपरेशन रो मुख्य केंद्र। सेही परि कुवेत रे 3टी अमेरिकीय फाइटर जेट क्रैश होइछि। यार कारण फ्रेंडली फायर बोली कुहा जाउछि। साउदी अरब रो रियाद रे 2टी ड्रोन सीधा सड़क अमेरिकीय एम्बासी को धक्का देछि। ईरान रो आक्रमण रे प्राय 6 जन अमेरिकीय सेना को मृत्यु घटिछि। इस्राएल रो तेल अवीव रे मध्य 40 रु अधिक बिल्डिंग ध्वंस करिछि ईरान। अन्यपटे ईरान रे अमेरिका इस्राएल मिसी 1000 रु अधिक लोकन को मारी सारिछंती एवं जहा सबुठारो बड़ भय थिला ताहा एबे धीरे धीरे सत हेबा को लागिलानी। ईरान रो स्ट्रेट ऑफ हॉर्मुज बंद कर देछि। ईरान स्ट्रेट ऑफ हॉर्मुज बंद कर देछि एवं चेतावनी देछि जे जदि कोनोसी जहाज एही पथ द्वारा जीवा को चेष्टा करिवो ताहाकू उड़ाई दिया जिवो। दुनियार समुदाय तेल खर्चर प्राय 20% तेल एही रास्ता दे जाई थाए एवं यह भारत पई बड़ समस्या। ब्यूरो रिपोर्ट, दुराबार्ता डिजिटल। जी चाहता है चलो कुछ ऐसा करेंगे, देश की शान है हम शानदार रहेंगे, शानदार रहेंगे। TSC गुरुकुल गोठपाटणा भुवनेश्वर।